आप सबो संगवारी मन ला नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई। त आज नवरात्रि के नौवां दिन हे अउ आज माता सिद्धिदात्री के पूजा होथे। अउ आज के दिन माँ सिद्धिदात्री ला हलवा पूड़ी अउ काला चना के भोग लगाए जाथे संगवारी हो, काबर कि माता रानी ला काला चना हलवा पूड़ी अति प्रिय हे। त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं नवमी स्पेशल काला चना हलवा पूड़ी के रेसिपी। एला आप मन कन्या भोग बर भी बना सकत हव। त सुख समृद्धि बर आज के दिन माँ सिद्धिदात्री ला काला चना हलवा के पूड़ी अवश्य भोग लगाहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त सबले पहिली हमन चना बनाबो। त ओकर बर मैं हर इहाँ ये 1 कप भीगे हुए चना ले हौं संगवारी हो। त एला मैं हर बढ़िया से धो के साफ कर ले हौं। त अब हमन एला कुकर म डाल लेबो। त जब भी आप मन चना लेहू ना, त एक बार ओला पहिली बढ़िया से धो लेहू संगवारी हो, काबर कि ओ पानी ला हमन बाद म यूज करबो संगवारी हो। त चना ल कुकर म डाले के बाद अब हमन एमा डालबो 1 चम्मच के करीब नमक। एकर ले चना के अंदर तक नमक के स्वाद आही संगवारी हो। अगर आप मन चना ल बिना भिगोए उबालना चाहत हो संगवारी हो, त उबाले के पहिली ओमा आधा छोटे चम्मच खाए के सोडा डाल देहू, त एहर बहुत जल्दी उबल के तैयार भी हो जाथे। त अब हमन एकर ढक्कन ला लगा के एला गैस म चढ़ा देबो अउ एला कम से कम तीन से चार सीटी के होत ले बढ़िया से उबले देबो। त जब तक चना हर उबलत हे, हमन पूड़ी बर आटा लगा लेबो। त इहाँ मैं हर बर्तन म ले हौं ये 2 कप के करीब गेहूं के आटा। आप मन जतना भी मात्रा में पूड़ी बनात हो, वो हिसाब से गेहूं के आटा ला कम जादा ले सकत हो संगवारी हो। अउ अब हमन एमा डाल देबो थोड़े से नमक अउ एला बढ़िया से मिला लेबो। त एला मिलाए के बाद अब हमन एमा थोर-थोर पानी डाल के एकर एक सख्त आटा गूंथ के तैयार कर लेबो। ध्यान रहे संगवारी हो, हमन ला पूड़ी बर आटा ला बहुत ज्यादा ढीला नइ गूंथना हे, नइ तो फिर पूड़ी ह बढ़िया से नइ बन पाही। त एला आप मन जत्ता टाइट गूंथू ना, आपके पूड़ी हर ओत्ते फूले-फूले बन के भी तैयार होही। त ये हमर आटा गूंथ के तैयार हे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, एहर कत्ता सख्त गुथाए हे। त अब लास्ट म हमन एमा 1 छोटे चम्मच के करीब तेल डाल के एला बढ़िया से मिला लेबो अउ एला कम से कम 1 मिनट बर अउ बढ़िया से सान लेबो संगवारी हो। त आटा ला आप मन जत्ता बढ़िया से सानहू ना, आप मन के पूड़ी हर ओत्ते फूले-फूले बन के तैयार होही। त ये हमर पूड़ी बर आटा गूंथ के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एहर कत्ता बढ़िया मुलायम हो गए हे। त अब हमन एला ढक के 10 मिनट बर सेट होए देबो, तब तक हमन चना ला देख लेथन। त तीन सीटी होए के बाद अब हमन गैस ला बंद कर देबो अउ एकर सीटी ला पूरा खुले देबो संगवारी हो, ताकि एमा थोड़ा बहुत भी जो चना ह नइ पके होही, ओहू हर धीरे-धीरे पक जाही। तब तक हमन चना बर मसाला तैयार कर लेथन। त इहाँ मैं हर एक कटोरी ले हौं अउ अब हमन एमा डाल देबो आधा छोटी चम्मच नमक, आधा छोटी चम्मच काला नमक। काला चना बनत हे त काला नमक डालना तो बनथे ही संगवारी हो। एकरे साथ में 2 चम्मच के करीब धनिया पाउडर। धनिया पाउडर जो हे वो बाइंडिंग के काम करथे, त एला हमन ला थोड़े से ज्यादा ही रखना हे संगवारी हो। एकरे साथ में ये आधा छोटे चम्मच लाल मिर्च पाउडर। ध्यान रहे संगवारी हो, हमन बाद म भी एमा हरी मिर्ची के इस्तेमाल करबो, त लाल मिर्ची ला हमन ला कम ही रखना हे। एकरे साथ में आधा छोटे चम्मच जीरा पाउडर, एकर ले एमा काफी अच्छा स्वाद आथे। साथ में 1 चम्मच के करीब काली मिर्च पाउडर। हलवाई वाला मन एमा काली मिर्च जरूर डालथे, त आप मन एला एकदम भंडारा वाला अगर बनाना चाहत हव, त एमा काली मिर्च जरूर डालहू संगवारी हो। एकरे साथ में 1 चम्मच के करीब हल्दी पाउडर। अउ अब लास्ट म हमन एमा खटास बर ये आधा छोटे चम्मच अमचूर पाउडर डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अइसे कोई सा भी मसाला जो आप मन करा नइ होही, त आप मन ओला छोड़ सकत हो संगवारी हो। त एला मिलाए के बाद अब हमन एमा आधा कप के करीब पानी डाल के एला घोल लेबो अउ एकर एक पेस्ट बना के तैयार कर लेबो। जब आप मन ये तरीका ले मसाला ला बना के चना म डालहू ना संगवारी हो, त आप मन के चना के स्वाद हर दो गुना ज्यादा बढ़ जाही। त आप मन एक बार ये तरीका ले काला चना ला जरूर बना के देखो, आप मन ला एकर स्वाद हर बहुत पसंद आही। त ये हमर चना बर मसाला के घोल बन के तैयार हे। त अब हमन काला चना बनाना स्टार्ट करथन संगवारी हो। त ओकर बर सबले पहली कढ़ाई में 1 बड़े चम्मच तेल डाल के ओला बढ़िया से गरम कर लेबो। अउ अब एमा डालबो आधा छोटे चम्मच हींग। एहर हमर खाना ला पचाए के काम करथे, त आप मन एला जरूर डालहू। एकरे साथ में आधा चम्मच जीरा, दू से तीन हरी मिर्च के टुकड़ा। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा रख सकत हव। अउ साथ म ये बारीक कटे अदरक डाल के एला बढ़िया से मिला लेबो। त एला हमन ला हल्का से भूनना हे संगवारी हो। अउ जब मिर्ची अदरक ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा मसाला वाला घोल ला डाल के एला मिला लेबो। त घोल बना के डाले ले बहुत सारा फायदा हे संगवारी हो। एक तो मसाला जो है वो जले के डर नहीं रहे, अउ दूसरा ये तरीका ले जब आप मन मसाला ला बनाहू ना, त एकर स्वाद हर अउ भी ज़्यादा बढ़ जाथे। त एला हमन ला कुछ मिनट बर इसने पके देना हे। त जब मसाला ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा उबले वाला चना ला पूरा पानी सहित डाल देबो। त एमा हमन ला अउ अलग से पानी डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, इही म हो जाही। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के 2 से 3 मिनट बर ज़्यादा आंच म पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, चना के जो कलर हे, वो पूरा तरह से चेंज हो चुके हे संगवारी हो, अउ मसाला मन भी बढ़िया से कोटिंग हो हे। त एला हमन कुछ सेकंड बर अउ पके देबो। त जब चना ह पक के बढ़िया से सूखा हो जाही, ओकर बाद हमन एमा धनिया पत्ती डाल के एला गरमा गरम परोस लेबो। त अगर आप मन ला भंडारा वाला काला चना खाए के मन करत होही, त आप मन बहुत ही आसान तरीका से वो चना ला बना सकत हो संगवारी हो। ये हर बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त ये हमर काला चना के प्रसाद तो बन के तैयार हे। त अब हमन चलथन सूजी के हलवा बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली हमन कढ़ाई में डाल देबो ये 2 चम्मच के करीब घी, अउ एला बढ़िया से घुले देबो। त जब घी ह बढ़िया से घुल के गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा आधा कप के करीब सूजी डाल के एला मिक्स कर लेबो, अउ एला हल्का से भुंजाए देबो। सूजी ला आप मन जत्ता बढ़िया भूंजो ना, आपके हलवा म ओत्ते ही अच्छा स्वाद आही संगवारी हो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सूजी ह हल्का से भुंजा चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डालबो ड्राई फ्रूट्स। त मैं हर इहाँ ड्राई फ्रूट्स म ले हव बादाम, किशमिश, पिस्ता। आप मन अपन हिसाब से एमा कोई भी ड्राई फ्रूट्स डाल सकत हो संगवारी हो। अउ अगर नइ होही, त आप मन एला बिना डाले भी बना सकत हव। त एमन ला डाल के सूजी म बढ़िया से मिला लेबो, अउ सूजी ला बढ़िया लाल के होत ले भुंजाए देबो संगवारी हो। त सूजी ला भूंजत मोला 4 से 5 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हव, सूजी ह बढ़िया से भुंजा चुके हे। त हमन ला सूजी ला एते पान ही भूंजना हे। त ये स्टेज म हमन एमा 2 कप के करीब पानी डाल देबो। पानी ला आप मन थोड़े से ज़्यादा ही रखू संगवारी हो, काबर कि कम रही त सूजी ह बढ़िया से पक नइ पाही। अउ अब एकरे साथ एमा हमन आधा कप के करीब शक्कर डाल देबो। मीठा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा रख सकत हव। त एला मिलाए के बाद अब हमन एला ढक के ज़्यादा आंच म पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सूजी ह पक के हल्का से गाढ़ा हो चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डालबो केसर वाला पानी ला। त मैं हर हल्का गुनगुना पानी म केसर ला भिगो के रखे रहें। अगर आप मन करा केसर नइ होही, त आप मन एला झन डालहू संगवारी हो। अउ अब एकरे साथ एमा हमन हल्का से दरदरा कूटे हुए इलायची डाल देबो। एकर ले हलवा म काफ़ी अच्छा स्वाद आथे, त आप मन एला जरूर डालहू। त एला हमन ला बढ़िया गाढ़ा अउ सूखा होत ले पके देना हे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर सूजी के हलवा बढ़िया से पक चुके हे। त जब आप मन चम्मच ले ओला अइसे उठा के देखो ना, तो हर अपने आप फिसले लगही। त ये स्टेज म आप मन गैस ला बंद कर देहो। अउ लास्ट म एमा 1 चम्मच के करीब घी अउ डाल देहो। एकर ले जब आप मन सूजी के हलवा ला कतको समय बर भी रखो ना, तब वो हर सूखा नइ होय संगवारी हो, एकदम रसीला अउ मुलायम ही रही, जइसे हमन भंडारा वगैरह म खाथन ना, बिल्कुल वइसने ही। त अब हमन एला गरमा गरम प्लेट म परोस लेबो। त ये हमर सूजी के हलवा बन के तैयार हे। त अब हमन चलथन पूड़ी बनाए के प्रोसेस म। त आटा ल रखे भी 10 मिनट हो चुके हे। त अब हमन एला थोड़े से अउ मसल लेबो, जेकर ले ह बढ़िया से चिकना हो जाए। आप मन आटा ला जत्ता ज़्यादा मसलहू ना, आपके पूड़ी हर ओत्ते फूले फूले बनही। अउ मैं हर गारंटी के साथ कहत हूँ संगवारी हो कि एक भी पूड़ी हर चपटा नइ बनय। त आप मन मोर ये ट्रिक ला जरूर फॉलो करहू। त पूड़ी बर तो आटा बढ़िया से गूँथ के तैयार हे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त इहाँ मैं हर थोड़े से तेल ले हौं, अउ एला हमन सबले पहिली चौकी अउ बेलना म लगा लेबो। एकर ले पूड़ी जो हे, वो बेलना अउ चौकी म चिपकय नइ। आप मन चाहो त एमा सूखा आटा भी यूज कर सकत हव, बट अगर आप मन सूखा आटा लेत हव, त ओला बहुत कम इस्तेमाल करहू संगवारी हो, नइ तो तेल ह बहुत ज़्यादा खराब हो जाथे। अउ अब हमन छोटे से लोई लेके ओला मीडियम साइज में बढ़िया से बेल लेबो। वैसे आप मन पूड़ी के साइज ला अपन हिसाब से बड़े छोटे बना सकत हव। त एला हमन ला हल्का से पतला बेलना हे संगवारी हो, अउ सब कति ला एकदम बराबर। ऐसे नइ होना चाहिए कि कहूँ कति ह मोटा त कहूँ कति ह पतला, ऐसे म फिर पूड़ी ह नइ फूलही। त ये हमर एक ठो पूड़ी बेल के तैयार हे, अउ आप मन देख सकत हव, एहर कतका पतला बेला हे। त हमन ला बिल्कुल अइसने ही पूड़ी ला बेल के तैयार करना हे। त अब हमन चलथन एला तले के प्रोसेस म। त इहाँ मैं हर तेल ला बढ़िया से गरम कर ले हौं संगवारी हो। त हमन ला पूड़ी बर तेल ला बढ़िया से गरम करना हे, अउ जब तेल ला बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन गैस के आंच ला मीडियम कर देबो। अउ अब एमा पूड़ी ला डाल लेबो। त पूड़ी ला डाले के बाद हमन ला झारा ले एला हल्का हल्का से दबात जाना हे, त फिर पूड़ी ह अपने आप ही फूलत जाही। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, पूड़ी ह कत्ता बढ़िया से फूलत हे। त आप मन जब मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू ना, त बहुत ही आसान तरीका ले आप मन एकदम फूले फूले पूड़ी बना सकत हो संगवारी हो। त जब पूड़ी ह तला के ऐसे टाइप के हो जाही, ओकर बाद हमन एला निकाल लेबो। अउ अब सेम विधि ले हमन बाकी के पूड़ी मन ला भी बना के रेडी कर लेबो। त ये नवरात्रि म कोन कोन माता रानी के व्रत रखे रहव, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ मोर पूरा 9 दिन के भोग आप मन ला कइसे लगिस, ओहू ला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त ये हमर काला चना हलवा पूड़ी के प्रसाद बन के तैयार हे संगवारी हो। त आज नवमी के दिन आप मन माँ सिद्धिदात्री ला काला चना हलवा पूड़ी के भोग अवश्य लगाहू संगवारी हो। एकर ले माता रानी अति प्रसन्न होही। अउ कन्या भोग में आज आप मन ये वाला चना पूड़ी हलवा ला जरूर बना के देखो, सब ला बहुत पसंद आही। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबसे पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।